सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रखलन 508 रेलवे स्टेशन के पुनर्विकास कार्य के आधारशिला। अपन बिहार में 44 स्टेशन है शामिल। चंद्रायन 3 भेजल चंद्रमा पर के पहला तस्वीर। राहुल गांधी के सदस्यता पर फैसला आज होए। राज्यसभा में आज गृह मंत्री अमित शाह पेश करतन दिल्ली वाला विधेयक। बिहार में सभे शिक्षक के तैयार कैल जा रहा है डिजिटल कुंडली। अयोध्या में राम मंदिर लेल अलीगढ़ के कारीगर सत्य प्रकाश शर्मा और रुक्मिणी परिवार के साथे बनौलन है 4 क्विंटल के ताला। जाति आधारित गणना पर आज सुप्रीम कोर्ट में हो रहा है सुनवाई। कुपवाड़ा में घुसपैठिया आतंकी के पुलिस मार गिरौलक। नूह में अवैध कब्जा पर चलावल जा रहा है बुलडोजर। मणिपुर में हिंसा फिर भड़कल, 15 गो घर जरा देवल गए। पाकिस्तान में हजारा एक्सप्रेस दुर्घटनाग्रस्त हो गए, सभे बोगी पटरी से उतर गए, 30 से बेसी आदमी के है मौत के खबर। सऊदी अरब में रूस यूक्रेन युद्ध के लेके बैठक होल, जकरा में 40 देश के प्रतिनिधि लेलन भाग। अमेरिका के अलास्का में तेजी से पिघल रहा है बर्फ, लोग एकरा कमरा में कैद कर रहलन है। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के जेहल के वही बैरक में रखल गया है जकरा में कभी नवाज शरीफ रहा है। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग उन युद्ध के तैयारी में तेजी लावे के दिलक है निर्देश। गया जंक्शन से रेल पुलिस एगो लुटेरा के हथियार के साथे पकड़ल। डोभी चतरा मोड़ भीड़ 3 गो गाड़ी अपने में भीड़ गलन, कैकन लोग हो गलन घायल। खिजरसराय में अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ के बैनर तले शिक्षा, स्वास्थ्य और कृषि के लेके मोटिवेशनल कार्यक्रम के आयोजन कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का T20 match भी वेस्ट इंडीज जीत लेलक, भारत 2-0 से हो गए पाछे। फीफा महिला विश्व कप में 4 बेर के चैंपियन अमेरिका के पेनाल्टी शूटआउट में स्वीडन 5-4 से हरा दिलक। एशियाई चैंपियन हॉकी ट्रॉफी में भारत मलेशिया के 5-0 से हरौलक। तब ऑस्ट्रेलिया ओपन में प्रणय के भेटायल रजत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 3 दिन तक होए झमाझम बारिश, ठनका भी गिर सका है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।